आणि प्रियांका घ्यावे सांगते एक म्हणजे खालते विनंती मोगाच्या विनाने प्रियांका तुम्ही दिसाक एक कोटी तरी सांगाता जेवचे आणि सांगाता देवाकडे मागचे हे जर पद्धत तुम्ही चालू केल्या तुमच्या कुटुंब खंडित जाले यशस्वी जातले एकवटात उरतले आणि तुमची जी आनंद जातली आणि तुमच्या भुरग्यांक एक वेल पान जातले म्हळ्यार कांय दुबाव जीवन म्हळ्यार एक रात तुम्ही एका रथाची दोन मावला दोन चक्रा लीन म्हणटात ती एकामेकाक सहकार असल्याशिवाय ते मुखारसून साधना हो सहकार दिजे जाल्यार एका तरी जिवीतान ते रथ मुखारसून वडीचे जाल्यार तुम्ही एकामेका मोग त्याग सोडदोड सोसणीकाय हे पुरा गरजेचे कित्याक म्हळ्यार एकामेका मोग पचत जाले इल्लो राग केल्यार तितलेच आमी बोगसाणे दिवंक तयार आसाचे एकामेका अंडरस्टँडींग म्हणटा समजणे आसाचे तर तुमकां केदींच तुमच्या जीवनात केदींच अडखळ आसची ना कित्याक गुड्यात एक वाटेर चलतना काटे कुटे गुडे फातर आसचे सर पूण आमचे कडेन जर तर एक निर्धार आसा निश्चय आसा जाल्यार आमी पोंदाक ते पावंक साध्य आसा इतल्यान म्हजी दोनूच राय तुमकां बरें मागता तशेंच लेडीज एंड जेंटलमॅन प्लीज वेट special attention to Mr. and Mrs. G. Sudhakaran. We are glad to welcome you to Kundapur and we are glad your daughter is becoming daughter-in-law of Kundapur. We are welcoming them heartily and dear Priyanka and Alvin, a piece of advice from me. No doubt you are in love, but we have to sustain the love. That is very important. And there is no doubt if you follow a small principle, if you eat a meal together, if you pray together every day, your love will last everlasting. It will give you full satisfaction, and it will become an example to your children, not only children in your neighbors and society, and you will be successful in your married life. Wish you both long and happy married life with love, peace, joy and understanding. Thank you very much. With this, I raise my glass for their health. 3 cheers to them. Happy Puri. Thank you and I thank Mr. Alvin for his meaningful and lovely toast. Ladies and gentlemen, answers are Suvita, Alvin and Priya. I request Priya and Alvin to come forward and they are going to reply to the question. मोगसनो देवातर्गंतम मुझे काजल शिकारी सबों का तुमका सेमेस्टर पढ़ाता ना मकामी प्रिया वर्ते संतोष भक्ता पहिल्या आम्हाला धन्यदेवा ताणी वो संतोष मेळिल्लीस म्हाका दिला खातीर तशेंच हांव उपकार आवडटा म्हज्या आवय बापाय ताणी म्हाका ल्हान व्हडकर आज बरें सांबाळटा तशेंच हांव उपकार आवडटा आज ट्रान्सफर केला बिगर मानदेवा अँटनी नोबो आणि प्रकाश कुटिन्यो आणि सर सिस्टम आणि गायन मंडळी देव बरोबर म्हणटा आणि तसेच म्हज्या सर भावांक आणि भयणी आणि म्हज्या होणयेक सर होणयेक तांचो वावर ह्या कार्य सुदर्शन तांणी मस्त पळोवन काडला तांकां सर म्हणून हांव म्हज्या काळजांतल्यान सभाश्ट पटयता तसेच हे कार्य सोबंग पैसनांतल्या प्रियाजी मामी डॅडी आणि बहीण प्रिन्सी तांकांय हांव काळजांतल्यान उपकार आवडटा तसेच हांगासर हे कार्य सोबंग आयल्या तुमकां सर म्हणून हांव काळजांतल्यान उपकार आवडटा म्हणटा थँक्यू. I would like to thank one and all for the kind support and the true love to shown for us. Thank you. मम्मी प्रिया जाऊन मगो
Thank
पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। किसी ज़बान में भी वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो क्या तुम्हें बता सकूँ। मैं अगर कहूँ तुम सा हंसी कायनात में नहीं है कहीं, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ। शोखियों में डूबी ये अदाएं चेहरे से झलकी हुई है, जुल्फों की घनी घनी घटाएं शान से ढलकी हुई है। लहराता आंचल है जैसे बादल, बाहों में भरी है जैसे चांदनी, रूप की चांदनी। मैं अगर कहूँ ये दिलकशी है नहीं कहीं न होगी कभी, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ। प्रिया ओ प्रिया ओ प्रिया बेसांडून मोगामी खोरिया एक बोरो फुडार भांदिया मोकोरून मोगान वरून मोरिया ओ प्रिया हो प्रिया ओ प्रिया बेसांडून मोगामी खोरिया एक बोरो फुडार भांदिया मोकोरून मोगान वरून मोरिया ओ प्रिया मोगाच्या मुझा आंजा ओ प्रिया मोगाच्या मुझा आंजा
बगरची येऊन सोना प्रिया तुझो सांगात नासताना हांव तुझे बगरची येऊन सोना प्रिया तुझो सांगात नासताना उगडास तुझो काढता हर एक उसवा सेवताना मोग मुसो के दीस तुडसोना ओ प्रिया मोगाच्या मुझ्या आंजा ओ प्रिया मोगाच्या मुझ्या आंजा आंगार साडो नेसून गो तुझ्या माथ्यार फुलां माळून गो आंजा आंगार साडो नेसून गो तुझ्या माथ्यार फुलां माळून गो आंजा काजार जाऊन हाडतलो तुका घरांत मुज्या घरच्यांक सांगून बेगीस आयतें जा ओ प्रिया बेसांडून मोगामी करिया एक बरो फुडार बांदिया मोग करून मोगान उरून मोरिया ओ प्रिया मोगाच्या मुझ्या आंजा ओ प्रिया मोगाच्या मुझ्या आंजा मुंबईचे म्हणांत केरळाचे दिल्ली उपमाचे आदोबाईचे म्हाका बारी टोकेले कुंदा परवा केला म्हणून आमकां सगळ्यांक खुशी आसा आनी एकदा बारी फॅमिली very happy to accept also open कुंदा मुंबई मुंबई स्टुडियो आसा तसो is a very good photographer model photography portfolio करता this is over and I have Priyanka Sumit Priyanka so dance cousin of Alvin. He is a service in computer service in Brahmava. Vedonta Vedonta Magala. And I showcase the speaker, sister of Princey, sister of Priyanka. Sorry, she is Princey. She finished first year management study in Mumbai and has a lady of bridesmaid. Vedonta Vedonta. Yeah, thank you. Yes, gentlemen, happy married life and happiness always. You can sit.
rasa mai pon apa sudah menau lalu kerana ini rasa kondisi rasa sudah rasa. Kundalpur, I mean to say Bombay,
Alvin Barreto को शादी करके दिया है. It's a very happy occasion, and Mr. Sudhakar and their family is with us, and cousins also here with us, and I request them to speak some words and please hand over your children to the Barreto family. Thank you, ladies and gentlemen. Good evening. I'm very happy and I'm very much excited for the wedding of our beloved children, Alvin and my daughter Priya. And this is because of the plan of God. My daughter came into this stage. So I'm very happy. I'm giving my daughter tonight in this place. The hands of Alvin and the family, all the ladies, and we are very happy to see you. We are very much excited by seeing your cooperation, love and your care. I am very sure that you will take care about our beloved daughter because we have taken her in a very nice way. We have given her very good education, very good care. Even though her mother is not well, I have taken care about my daughter very carefully. Please take care about my daughter, especially Andy, our children. He is my son. We have no son, but God has given me a blessed son. I am very happy. I am very happy to see this blessed occasion and these beloved people. You are our ladies. You are our dear ones and dear ones. So we will keep this relationship till the end of our life. Thank you. Thank you, sir. It is very meaningful. Thank you. And yes, Barreto and they have to accept your children by speaking some words. They have until this. So, on behalf of our Barreto family, I accept Priyanka, our own child. We not daughter-in-law, we are not going to there, but our own child in our family. We accept her as our own child, and also we honor her and respect her throughout our life. We promise on behalf of our family, all the members will accept her our own child, so that you people not to think little about our state or anything. We accept her as our own and will give you all the respect and honor for her throughout our life. This is our promise. Thank you. They are not taken as their daughter-in-law. They are taken your child as their daughter. I request the father and the cousins to come forward and please hand over your daughter to the Barreto family. Well, can you please put your hands together at this lovely moment? Yeah. Thank you. Congratulations. From today, she is Srimati Priyanka Barreto. Congratulations. And she's a very happy married life. I mean, there are generous out there. There is a general blessing. They were passing, and we were glad. They were passing, and we were passing. Abraham is a good thing to put in the sound. That's a big blessing. They want to be more little. So, make a switch again. Laudate, Domino, omnes gente, omnes populi, omnia, confirmai, suffeno, spiceri, condiai, et verica, omni vaneti, tenon, et verica, omni
Cheers 3. Yeah, thank you. And happiness throughout. Please be seated. मोगाचे मिलन झाले मुझे आणि मोग तुझे सुखाचे दारा सुगडले मॅट काढूया मुकले फुडारचे मोगाचे मिलन झाले मुझे आणि मोग तुझे सुखाचे दार आज उघडले मेट काढूया मुकले फुडाराचे मोगाचे मिलन झाले ओई मोग के दिन से टूटोंग नजो बांध हो मुझो तुझो तुम स्मूज बरवो सो फुडारसो जिनी एक आधार दिवसो ओई मोग के दिन से टूटोंग नजो बांध हो मुझो तुझो हांव तुझ्या तू मुझ्या दोगांयच्या काळजांनी भेटोया मोगा उजो मोगाचे मिलन झाले मुझे आणि मोग तुझे सुखाचे दारा उघडले मॅट काढूया मुकले फुडाराचे मोगाचे मिलन झाले तुझ्यास खातीर ताने म्हाका विंचलो आमचेर मोगतासो बेजलो उपकार बावोड्या आमी रसनार असो ताणेंच मोग आमचो रसलो तुझ्यास खातीर ताने म्हाका विंचलो आमचेर मोगतासो बेजलो बेनाका मुकारी सोनगाल सोनातो आदर मागिया तासो मोगाचे मिलन झाले मुझे आणि मोग तुझे सुखाचे दारा उघडले मॅट काढूया मुकले फुडाराचे
मोगाचे मिलन झाले. हो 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 हो. ला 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 ला. सोबीत सली मोजा शेरांतली आरलूक झाल्या मोजा मोनांतली. चंद्राची सावली भांगराची बावली पिशार घालूंक पावली. सोबीत सली मोजा शेरांतली आरलूक झाल्या मोजा मोनांतली. चंद्राची सावली भांगराची बावली पिशार घालूंक पावली. सोबा एकटीच्या हांव पिसवाला शेगुणाक तिच्या हांव मेसवाला. सोबा एकटीच्या हांव पिसवाला शेगुणाक तिच्या हांव मेसवाला. सोयता सोयता ती कशें कोन्ना हांव तिच्या मोगार पडला. मोग म्हाका जाय मोग म्हाका जाय जियोंचो ना हांव तिचे शिवाय. मोग म्हाका जाय मोग म्हाका जाय जियोंचो ना हांव तिचे शिवाय. सोबीत सली मोजा शेरांतली आरलूक जाल्या मोजा मोनांतली. चंद्राची सावली भांगराची बावली पिशार घालूंक पावली. Pachukum, pachukum, chum pachukum, pachukum. Chum pachukum, pachukum. बेगीन सुतिका हांव मेळटलो काळजाचे अत्रे उसारतलो. बेगीन सुतिका हांव मेळटलो काळजाचे अत्रे उसारतलो. बोलत्या चेड्यान तिका आरावचे पयले गळ्याक कार्यामानी बांदतलो. मोग म्हाका जाय मोग म्हाका जाय जियोंचो ना हांव तिचे शिवाय. मोग म्हाका जाय मोग म्हाका जाय जियोंचो ना हांव तिचे शिवाय. सोबीत सली मोजा शेरांतली आरलूक जाल्या मोजा मोनांतली. चंद्राची सावली भांगराची बावली पिशार घालूंक पावली. सोबीत सली मोजा शेरांतली आरलूक जाल्या मोजा मोनांतली. चंद्राची सावली भांगराची बावली पिशार घालूंक पावली.
तुझ्या फुलली हजारची कोळी उल्ल्याक तुझ्या उबली रंगाळ पिसोळी वाजूंक लागल्या आता बोगणाची तार गाजूंक लागला कळसाचे लार वाजूंक लागल्या आता बोगणाची तार गाजूंक लागला कळसाचे लार दोळ्यांनीच उलोवची कला तुका कोणे शिकयली आशा तुझ्या फुलली हजारची कोळी उल्या तुझ्या उबली रंगाळ पिसोळी सारखे ते मुक्त रूप देखतस काळजाक्या मेळता ते सूप आंज्या सारखे ते मुक्त रूप देखतस काळजाक्या मेळता ते सूप तुझे विणे जिणयेन सगळे उणे आयक मोग तू मुझे मोने मागणे तुझ्या उस्वासांत उस्वास तोलो मागून पोळे जीव सैती तोलो आशा तुझ्या फुलली हजारची कोळी उल्या तुझ्या उबली रंगाळ पिसोळी दर्यासारख्या विशाल दोळ्यान तुझ्या मोकी ते तो सांगलो म्हाका दर्यासारख्या विशाल दोळ्यान तुझ्या मोकी ते तो सांगलो म्हाका आयच्यान ही जीण तुझे आदीन मोग मुजो करता तुझे स्वाधीन तुझे खातीर हांव जल्मोन आयला येण्याक तुझ्या वाचलेली वियोला आशा तुझ्या फुलली हजारची कोळी उल्या तुझ्या उबली रंगाळ पिसोळी ओ हो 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 ला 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 ला
say I'll be ready when the perfect moment comes my way. I had never known what's right for me till the night she opened up my heart and set it free. But now I just spend all my time with anyone who makes me feel the way she does. 'Cause I only feel alive when I dream at night. Even though she's not real, it's alright. 'Cause I only feel alive when I dream at night. Every move that she makes holds my eyes, and I fall for her every time. Now I just spend all my time with anyone who makes me feel the way she does. 'Cause I only feel alive when you're by my side. Even though she's not real, it's alright. That's alright, baby, that's alright. 'Cause I only feel alive when I dream at night. Every move that she makes holds my eyes. 'Cause I only feel alive even though she's not real, it's alright when I'm by your side. 'Cause I only feel खुशिल्या राती चिंतना मोठी असले जर संगी तू या राती सर्गानी संसार या बुयतडा एक जातो कोण्णा आज या वेळा सर्गानी संसार या बुयतडा एक जातो कोण्णा आज या वेळा थांग तुझ्याच उमेसरयतो उस्क्यार घेऊन तुका आजावदलयतो थांग तुझ्याच उमेसरयतो उस्क्यार घेऊन तुका आजावदलयतो यो मोगा पान मुझ्या यो मोगा पान मुझ्या खुशिल्या राती चिंतना मोठी असले जर संगी तू या राती सर्गानी संसार या बुयतडा एक जातो कोण्णा
स्वप्नांतरी येगो आयचे राती पावसाक भिजून खेळया